तापर स्पीड जमा कर छोट पिला डरी जी ना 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 बुआड़ ना भाई ना बुआड़ बुआड़ अरे अच्छे अरे ट्रेन ने बुला होती मम्मी के है डैडी छोट लगे बसती ना डरी जाऊँ बंद करते स्लो कर नाले टिके स्लो कर चलो बाड़े भी चगला में हेले बाड़े भी ये चगलामी हम है अना अना मोड़ को ना चगलामी हेले ये बाट छाड़ देना पलैमी डाडिया भी छोट पिला भाया गुपचुप खाऊँ आमर मदनपुर यज्ञ पड़िया आउ नारायण बाबू परिवेषण कर